देख केमिति तेरे पिलाटा केमि धरिया देखे आज्ञा मुत्तु देला ए आज्ञा मुत्तु देले रे क्या पिला मुत्तु देला हां पिला मुत्तले बोली कोन ना आज्ञा पिला मुत्तु देला बोली कोन हां पिला मुत्तु आज्ञा मुत्तु देला आज्ञा पिला सुसु गला हां हां चुप आ एद्वारी संतानटी क्रंदन करूछि आको टिके सांत्वना देई चली काईले कांदुची बोले हां टांग बजा आखी उठे फुटी जाय गया हां जे पिला आखी झिकुची संभाली सत्य आज्ञा एद्वारी ओह। देखे हाँ। आको टिके सांत्वना देबा के दो जो कोन में सांत्वना देबा किरे न कांदो मोर वालो तो न जारे न कांदो मोर भारत अनुजारे न कांद मोर भाग्य एथिले मोरा जोरे होई बुरा जारे न कांदो मोर भारत अनुजारे न कांद मोर पुत्र को कोलोरे धरी आनंद मनरे न कांद मोर आपना राजकु राजा करे गो मनरे न कांद मोर आपना राजरे जाई प्रवेश हेले रे न कांद मोर भारत अनुजारे न कांद मोर मणिमा आसिगले राज्य मध्य राजू आसी गले किंतु गोटे कथा मन बड़ कथा आज्ञा अरण्य मध्य संतानटी मिलिछि हां तो हुगुला तुंडा हाँ। तो कथारे मोर विश्वास लागुनी अच्छा। पार्टीटा एपटे सेपटे हल हल हबुनु हाँ। आमे राजा रानी जहा पचारिउ काली तू हां कोई बुझी पाइल आज्ञा हां तुम राजा ने जा कहबे मुता हां कोई ओ आज्ञा मते पैसा लागुनी आज्ञा पिले धरे आज्ञा आपण साकी थांतु कोन साखी राजा रानी जा कहबे मुता हां करी हां ठीक अछि आज्ञा दियंतु पिलाटी धर ततुनार धर एपटे सेपटे करू हला राजा रानी जा कहबे ता हां करी हाँ, हाँ। ठीक अछि हौ अच्छा पद्मावती स्वामी पद्मावती तमे एकासिलो काईसे मुर्ग छुआ पद्मावती हाँ तुमे कहिथिले गुटे मुर्ग छुआणी पाई अच्छा किंतु अरण्य मध्य मते मिलिछि गुटे मानव संतान मानव संतान हाँ। स्वामी हाँ। मो कळे पुत्र की बाधु होता नहीं बोली अच्छा। जंगल रे के माता को बध करी पुत्र चोरी करी आनी छे स्वामी नाही पद्मावती नाही माता को पुत्र चोरी कले अनेक पाप पाप? तमे कोन कृष्ण जन्म सुनी न स्वामी तमे कने कंस सुन न এটা কৃষ্ণ জন্ম ক হ্যাঁ আচ্ছা কৃষ্ণ জন্ম কোন কহুছি লেখা হইছি পদে হ্যাঁ माता कलो पुत्र को जे छड़ाई आनिबो काशी क्षेत्र गंगा गले पातकन जीव पक्षी ठारू अंडा गुजे आनिबो छड़ाई काशी क्षेत्र गंगा गले पातकन तमे जानी सुनी पाप करिछ माने से पुओ को मु ग्रहण करिवि नहीं नाही पद्मावती नाही हाँ। জানি শুনি গোটে সন্তানর মাকে মু কেবে হত্যা করি পারিবি নাই আচ্ছা। তেণু করি পুরা ভাগবত গোটে পদ কহিলা বলি? এ পরর ধনকু আশা বলাইলে লাগই বহুত পাপ আহে দনে লাগই বহুত পাপ দেখি পর নারী কামে হেলে গারি জম ভাঙ্গে তার দর্প আহে জনে তম ভাঙে তার গর্ব আচ্ছা পদ্ম কোন বল ফলাল সজনি কাউ কোন বল ফলা কেতে সহিব তো ভইতা জালাল দিয়র কু ধরি পড়া হেলো চন্ডালনি দেখে কেমতি কথাবার্তা কইলা ঘইতা জলা শুনাই পারে দিয়টা ধরি পড়াবো পিলা পুনি ভাগবত গোটে পদ কইলা রে বাপা এ শিষ্য হই যেবে গুরুଙ୍କ আগরে কহিব মিথ্যা বচন আহে জনে কহিব মিথ্যা বচন মলে আর জন্মে কুকুর রূপরে হে মর্তে বজনম আহে জনে মরতে হেব জনম বিলরে কঙ্কড়া গাতল বহুল বিলরে কঙ্কড়া গাত
ए पुराण शुणी न भाग्य अनुसारे दक्षिणा न देले हस्ते आहे जने দক্ষিণা নদেলে হতে सात जन्म परिजन्ते काला होई भूलिब एही जगते आहे जने ভুলিব এই জগতে শুখিলা লঙ্কা মরিচ লবণ শুখিলা লঙ্কা মরিচ পালা নাট করি কেতে আনিছ যে করিবা হলি খরচ सुबोध दोष लागे बहु पाप स्त्री हत्या ताठू भली आहे जने হত্যা পাঠু বলি पाप जे लागई विधवा नारी को कोले धरी कले केली आहे আহে জনে কোলে ধরি কোলে খেলি বগ গলা উড়ি উড়ি লবৌল বগ গলা উড়ি উড়ি কালি রাতিরে মো সপন দেখিছি তমে পিন্দিছ মচড়ি अच्छा पद्मावती হ্যাঁ এই পরিবার ভাগবত কইছি আচ্ছা। জানি শুনি গোটে সন্তানর মা को মু কিপরি হত্যা করি পারিবি হ্যাঁ তাহলে এই সন্তানটি মতে মিলিছি মো কথারে বিশ্বাস হউনি কেমিতি বিশ্বাস করিবি তমে জানি শুনি পাপ করিছ আচ্ছা হ্যাঁ তাহলে মু একা যাই নথিলি আচ্ছা। মো সাত্রে বার দুয়ারি থিলা মানে দুয়ারি যাহা কইব সত কইব হ্যাঁ এ দেখিছি আচ্ছা দুয়ারি জঙ্গলরে পুত্র পড়িছিলে না তুমি চোরি করিছ ହଁ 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 দেখো স্বামী হ্যাঁ করুছি মানে তুমি নিশ্চয় চোরি করিছ দুয়ারি জঙ্গলের সন্তানটি চুরি করেছে মিলিছি আচ্ছা দুয়ারি জঙ্গলের পুত্র পড়িছিলে না কেউ মাতা কল তুমি চোরি করি আনিছ দেখো স্বামী হ্যাঁ করুছি মানে তুমি নিশ্চয় চোরি দুয়ারি করিছ কৌ মাতা কোল চোরি করে আনিছি না মিলিছি পড়িছিলে না পুত্র চোরি করিছ চোরি করিছি না মিলিছি পড়িছিলে না চোরি করিছ চোরি করিছি না মিলিছি পড়িছিলে না চোরি করিছ ସିଏ କହିଲେ ହଁ, ମୁଁ କହିଲି। ହଁ ଲଗେଇଛି চুপ চুপ କଣ ହେ কোন হে কোন ଓହୋ কোন হো ତମେ ଖାଲି ଜଳଖିଆ ଆମ ଟୁକୁଟୁକା কিরে কোন ତମେ କା ନିରାମ କଲେ କିଏ এই, ତୋର ସ୍ଥଳ କାମରେ ବାକୁଆ কোন হেলা ক ଲୋକେ କହନ୍ତି କି কোন কোন ବଡ ଲୋକ ତ ନାଇଁ ସରକୁ ଲିସୁନ ନାଇଁ কিরে মু কোন কোন ତମେ ମତେ କଣ କହିଲ কোন কইছি ତୁ ହୁଳା ତୁଣ୍ଡାଟା ହଁ। ତତେ ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ହଁ। ଆମେ ରାଜାଣୀ ଯାହା କହିବ ତୁ ତାହା କରିବୁ କିରେ ତୁ ଚଣ୍ଡ- ରାଜାଣୀ ଯାହା କହୁଛୁ ମୁଁ ତାହା ମୋର মু ଭୁଲ কইলে ନାହିଁ। অরণ্য মধ্যে সন্তানটি মিলিছি হ্যাঁ কই ଭାଇ ସାକି ଥିଲେ ନା ଆଁ ଏ ପକଡ଼ା ଭଦ୍ର ଲୋକ ହେଇଛି କି ମୁଁ ମାଡ଼ ଖାଉଛି হেই মূর্খ পিলা ক মিলিছি ক ରାଣୀ ମା ବିନା କି କଣ ନାହିଁ କଷ୍ଟ ନଥାକି ପିଲା ଚାଲୁଣ୍ଡା ଆଉ ମୂର୍ଖ ପିଲା କହୁନୁ ମୁଁ କାକର ଛଟପଟ ହଉଛି ରାଣୀ ମା ବିନା କି କଣ ନାହିଁ କଷ୍ଟ ନଥାକି ପିଲା ଶୁଭୁଛି ପିଲା ପିଲା ବୋଲି ଲମ୍ବଉଛି ଆଉଥରେ ରାଣୀ ମା ହଁ ଜଙ୍ଗଲରେ ପଡିଥିଲା ମୁଁ ପାଇଛି ପାଉନା ପୁକୁତା ହେଇଛୁ ଏ ମତେ ମିଳିଛି ସେମିତି କହୁନୁ ମତେ ମିଳିଛି এ ধরে হ্যাঁ। কহ ভগবান দয়া কলে ଏକା ପିଲା ପାଇଲେ চুপ চুপ মূর্খ পিলা রাজা কোন পিলা ভাই ହଁ ଯା কহ ভগবান দয়া কলে ଏକା ପିଲା ପାଇଲେ মিলিছি করে চন্ডাল ଏକାଟା ଆଜ୍ଞା কোন একাড়ে ମିଳିଲେ ଯାଅ ପାଇଲେ ତା কিপরি କିପରି ଲୋକ କହନ୍ତି ଭାଇ ନା କଣ? ହଁ ଭାଇ ତୁ ଟଙ୍କା ପଠେଇଥିଲ ସେ ଟଙ୍କା ମୁଁ ପାଇଗଲି হ্যাঁ ଲୋକ କହୁନ୍ତି ନା କହୁଛନ୍ତି ନା ମିଛ କହିବନି ହଁ ଭାଇ ଯୋଉ ଟଙ୍କା ପଠେଇଥିଲ ସେ ଟଙ୍କା ମୁଁ ପାଇଗଲି ଲୋକ କହୁଛନ୍ତି ସେମିତି ପିଲା ଜଙ୍ଗଲ ଦେଖିଲ କଣ୍ଟା ଭିତରେ ପିଲାଟା ଥିଲା ଲୋଟ ବାହାର କରିନି ପିଲା ଝିକିକି ବାଃ। ହାତ କଣ୍ଟା ପଶିଗଲା মুন্ডগিরে তো ମୁଣ୍ଡରେ ବାଳ ଅଛି ଆଜ୍ଞା হ্যাঁ নাই ক মিলিছি কই মিলিছি ହଁ ରାଣୀ ମା ଜଙ୍ଗଲ ପିଲା ପଡିଥିଲା ହଁ ଆମେ ଉଠେଇ ଦେଇକି ଆସିଛୁ ସତୀ ସ୍ୱାମୀ ପିଲା ଉଠିବ। ମୁଁ ଧର୍ମର ମାତା ରୂପେ ପାଳନ କରିବି ପିଲା ଉଠିବ ଆ ଧନ ମଣିଆ ଧନ ମଣି ଆମ କୋଳକୁ ଆ। ଆ ধনমণিয়া ধনমণি আম কোলকু ଆମ କୋଳକୁ ଆ ଧନ ମଣି ଆମ କୋଳକୁ ଆ। আম কোলকু
जानते मोर धीमंत मंडली आज मायाधर ठाकुर माया लगाई आज्ञा राजा कोଳରେ पुत्र समर्पण करिसेंती जेतेबेले पुत्रटी राजा कोଳରେ पाइछंती राजा रानी आनंदित होइछंती किंतु राजा रानी चिंता करूछंती रानी होउछंती 18 वर्षर बंदिया संतान जन्म करि नांती स्तनरु क्षीर सर्वुनी पुत्रटी खाइब किपरि बंचिब किपरि राजा रानी चिंताधारा चली ए समय मायाधर ठाकुर आज्ञा करी करौ थाई सेही ताबिन अन्य गति नाही ठाकुर चिंता कले जेतेबेले राजा को कोଳରେ पुत्र समर्पण करिछि हेले पुत्रटी बंचिबा पे उपाय मत ठाकुर खुजिछंती आज मायाधर ठाकुर मन मते भावना करी आज्ञा गोटे बद्य वेश धारण करी राजा को सिंहद्वार निकट रे प्रवेश होइले चंदामारी मुसामारी पिंपड़ीमारी बिरवल काकुंदु जादू बलबा कासुकुंडिया चंदामारी मुसामारी पिंपड़ीमारी बिरवल ओसोदानी काउ दरकार कोंदु जादू बलबा कासुकुंडिया जादू बलबा कासुकुंडिया जादू बलबा कासुकुंडिया ध्यान दे मोर धीमंत मंडली हां तो जादू होइछि रे बाबू जादू होइछि जदी जादू होइछि भले त लगा तोर कुंडिया होइछि रे तोर कुंडिया होइछि जदी तोर कुंडिया होइछि विश्वास पत्र आनी गसा कुंडिया बंद होइजिवो आ तोर झिकुछि जदा झिकुछि बाइढो लगा जोंदामारी मुसामारी पिंपड़ीमारी अच्छा पद्मावती मु शुणिबा को पाइली राज्य मत जने बद्य बाबा आसीछंती से काले त्रिकालदर्शी आगत भविष्यत जानंती असंभव को संभव करंती से बाबा को डाकी बुझिबा की अच्छा बद्य बाबा जोंदामारी मुसामारी पिंपड़ीमारी बद्य बाबा जादू बोलो कासुकुंडिया पद्मावती से बाबा मो डाकू सुनु नांती तुम टिके डाको जोंदामारी ए मुसामारी बाबा किए ए सुना किए उडे नारे कोटे सुउची ए बाबा को किए उडे नारी डाकुची अच्छा बाबा ओ हेडी सुन एडा हमर राजमहल मो राजरानी डाकुची आस मते डाकिलो काई डाकिलो आपण जणे मु जने बदे बाबा ज्योतिष बाबा जात्रे ब्राह्मण पुओ घर होते पुरी जिला माने आपण ज्योतिष बाबा हां भविष्यत कथा कहि पारुछ सब कहबा कि रानी बा कार बारे कोन भौची के कुटाउर भात खाउची कार जे को कॉलेज रे पाठ पढुची सब कहबा उची तमे सारथी ना बाळुगाट मु बाळगाटुगा नो साथी बाबा नो मु तो चरांगली बाबा जे मागिबा खाली चरागा दउची हेले बाबा धरी बुझी जा दरकार मागिबो हेले बाबा हम घर कोन घटिची कोन घटिबो सम कहि परिबो कहि परिबे हेले बाहर कोन कथा वार्ता हम घर को टिका आस घर भीतर को हां असंभव कथा रानी मां आज पର୍ଯ୍यंत के घर उते आसे कोन उठले बार बार बालवा की थंडा काकरा बुलुथली जदी घर उते आसे कहू मु बाहर का रहबी चलो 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 रो मु जानी छी बाबा मन को झियो पिला डाकिले घरे पेली पई जियो नै तमे घर उते आसे कहले को पेली पळे आउची आ धीरे तासबो ट्रेन मलिया माडी पुलास तमे कहले घर उते आसे पेली पळे आउची हेले बाबा हम घर कोन घटिची हां मु कहि देले तमे जानी दबो आ तमे कहल तो पूरा जान दे मु काई कहबी हां कोठा आसिले कोठा आसिले मु ढेंकानाल रो आसी हां हां ढेंकानाल जरंदा गादी बाबा जरंदा रो आसिले ढेंकानाल रो आसी हां बा जरंदा ढेंकानाल गादी अछि तो एतुर आसिले आसिलो हां बाबा ओ तुम आसिला बोल तो रास्ता रे तुमरा आश्रम थिबो नहीं नहीं जेतरा मैं आश्रम बाहर पड़िबो हां रास्ता को आश्रम नहीं काई की जाऊ तू जाऊ तू राती जीवन तो रही जाऊ जो राती जीवो रही जाऊ बाबा जो राती सेड रहबो अच्छा पद्मावती आज ते इठी राती गरे बाबा रहबे की आज तम घर रही जिबे हेले बाबा जाऊ जो जोडी राती ले सेडी रहि जिबे हां हेले बाबा आज तो राती होई जाई छी आज तम घर रही जिबे माने बाबा रहिले भिक्षा करिवे ना तले बाबा लागिबो भिक्षा देबा पड़िबो हेले बाबा राती पाइले तो सोमवार माने मंगलवार हां बिना प्याज रसुन रे चिकन रंधाले खाइबो ना हां तालेगा सब तालेगा बाबा हेमाळे रो आइतती सब तालेगा हेले बाबा हां टिके औषध दियो बाबा हां एडी जति मु कहबी औषध देबी पिला मारी पिला को औषध देबी देला परे ताबरे मु जाहा को ता मानिया पड़िबो आपण जहा कहबे मानिबे एडा कोन प्रभु एडा कोन औषध हां सेडा कोन मते देखा जाउची एडा नियंतु या नाम धन्न नाचर माने माने लड़का सिद्धू मां लड़का सिद्धू बोले हमें तो राजारानी केबेले जानिनु ए लड़का सिद्धू तुम राजा जानि परिबनी ए लड़का सिद्धू नाम जानिबो गुला जानिबो नाइ तो गोड़ जानिबो काई की ना छेलबा गोड़ भांगिबो नाइ तो गाय लेबा गोड़ भांगिला का लड़का सिद्धू आना लड़का सिद्धू मां सेति भाई लड़ होउची ए लड़ होबागा
আরে অনুপান গরম পানি অধা ফুটা পানি অধা মা গরম পানি ফুটা পানি আমি রাজরানী জানিনু তোমার রাজা নাই তো গরম পানি ফুটা পানি জানো নাই গরম পানি মানে গ্যাস করে ফুটা পানি মানে কাঠ চুল রে বাবার মুন্ড মানিয়া পড়িব মোর মুন্ডକୁ ତାଙ୍କୁ ଛକରେ ବାବୁଲା ହୋଟେଲରେ ମାଗୁଥିଲେ ବାବୁଲା ହୋଟେଲ କଣ ପାଇଁ ଛେଚଡା କରିବାକୁ ମଣିଷ ମୁଣ୍ଡ ଛେଚଡା କି ହଁ ଆମର କ୍ୟାମେରା ବାଲାର ପାଲା ମିଲି ମୁଁ କହିକି ଆସିଲି ଲିଆରି ବାବୁଲା ଆର କି ହଁ ଦେଇ ଦିଅ ବେ ପାଞ୍ଚ ଗୋଳ ପକେଇବ ରାଇ ପକେଇ ଦେବ ସେଥିରେ ବାଟି ଦେବ ପିଲାଟେ ଖୋଇଦେଲେ ଆଣ୍ଡେ ଛାତି ଲଗେଇ ଦେବ ସେ ପିଲା ଖାଇବ ନା ପିଇବ ନାହିଁ ହକିବ ନା ମୁଁ ତ ଗଡିଆ ତ ଗଡିଆ ଶୁଣ ଏଟା ମନକୁ ଆସୁନି କଣ ଦରକାର କି ମାନେ କ୍ଷୀର କ୍ଷୀର ଆଗରୁ କଣ ବନେଇ ଯିବ ବନେଇ ଦାଦା এখন লঘুচাপ চাইছি বঙ্গোসাগর ধান পড়ছে বন্যা গাড়ি করে দিবি গাড়ি ধান মন্থাই পাবো তেনালি বাবা বন্যা করলব হ্যাঁ বা দিও নিয়ন্তু যার নাম ক্ষীর সমুদ্র অনুপান অনুপান হচ্ছে সাত বন্ধ সাত মাঠে পানি আনিব সবু হ্যাঁ 21 সাত বন্ধুর সাত মাঠিয়া পানি আনিয়া পড়িব এটি নদী পাখ আনিবি 21 মিনিট গোলমরিচ পকেব হ্যাঁ 15 মিনিট রাই পকেব 11 মিনিট হলদি পড়া পকেব এ সাত মাঠে পানি বাটি দেব সাত মাঠিয়া পানি বাটিয়া পড়িব বাটিয়া পড়িব যদি পতলা হই যাব আউটে পানি মার দেব মাইডা গ্রাইন্ডার কলে হবরা বাটি দেই সে পিলাটা খোয়াই দেব আউটে ছাতি লগাই দেব এতে ক্ষীর হবো সে পিলা খাইব রাজা খাইবে রানী খাইবে সাইপরসা খাইবে যেতে বড় কাব সঞ্জয় বাহারি কো দিয়ে দেব আর যেতে বড় কাব কানার কো দিয়ে দেব আর যেতে বড় আম ক্যামেরা দুর্গার কো দিয়ে দেব আর যেতে নদী ছাড় দেব বাবা যাহা ঔষধ দউছতি বাঘ লটরে ছর পড় যাও ক্ষীর শুকিবনি পরা হ্যাঁ। আর যেতে বড়কা হব সব ক্যামেরা বালা দেই দিও দই বসে দিয়ে দে দেব তো তো অনে রইছি দিয়া হ্যাঁ হ্যাঁ এই ঔষধ আমার আবশ্যক নাই নাই তব যদি দিও না চালো যদি ভাল ঔষধ দেবি তোমার রাজানী সত্য কলে মিলিব সত্য হ্যাঁ সত্য সত্য কৃপার সত্য আচ্ছা। আপন যাহা কইবে আপন কথা মু মানি মানিবে তো সত্যনারায়ণ পূজা দি পারিব কি হ্যাঁ সত্যনারায়ণ পূজা দি পারিব অসম্ভব অসম্ভব হ্যাঁ। পিলা মোটা পিলা আরে বাবা রাগরে পড়ছ বাবা বাবা যাଉଛି। অজগতি বাবা পড়ে ডাক নপড়া তরবদা সাই যাଉଛି এ বাবা শুনো শুনো আমি নপড়া তরবদা সাই যাଉଛି নাই আমি নিশ্চয় নারায়ণ পূজা দেব আস আস দেব না হ্যাঁ দেব তো হ্যাঁ হ্যাঁ তলকু আসিব পাখকু বলি কো তলকু নাই তলকু আসিব হ্যাঁ নাগ সাপ দেবে সেটা অভিশাপ কো নাগ সাপলে ঘর পইজিও হেইনি পিলাকু 5 মাস নাই তো 5 বর্ষ হলে পূজা দেব যদি ভুলিবা বিপদ পড়িবা কই দউ সতী টিকা ঔষধ দেই দিও নিও অভাব নাই তারা বাবা যে মাগো তারা দউছি মাগিব নিও পুরা গড়া অনুপান অদারসକୁ পদারস এ অতারস আমি জানিছু সে পদারস জানিনু পদারস মানে মথা কাণ্ড তোর তুলুমে থাউছি কি সে অদারস বার করিব মথা কাণ্ড রস বার করিব মৌটে পকাই দেব চিনি গুড়টে পকাই দেব ফেন্টি দেব পিলাটা খাই দেব আন্ডে ছাতে দেব অল্প ক্ষীর হব পিলা সুস্থ খাই খাই বড়ি বড়ি ଯିବ সতী মু যাউছি হ্যাঁ চলি যাও তা দরকার কি তেরাঞ্জলি বাবা কান্হরে ম কান্হরে ডাকিলে যশোদা ম কান্হরে ডাকিলে যশোদা ম কান্হরে কান্হরে ম কান্হরে ডাকিলে যশোদা ম কান্হরে
ଦେଶର